स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अब अभी बात करबो पेंड्रा जिला के, नवा जिला, जिहां सड़क निर्माण के कार्य चलत हे, जेमा धांधली के मामला आघू आए हे। आप मन ला खबर बताथन, नवा जिला म नवा सड़क के निर्माण करे जात हे, अउ हे सड़क निर्माण म धांधली के मामला आघू आए हे। नियम ला ताक म रख के सड़क निर्माण के कार्य करे जात हे। अउ काफी दिन ले ये सड़क निर्माण कार्य चलत हे, लेकिन अभी तक जो रोड हे बन जाना रहिस हे, अभी तक नहीं बन पाए हे, जेखर ले उहाँ के जो लोगन हे तेन मन ला आवागमन म काफी दिक्कत के सामना करे ल पड़थे। यही तरह के रोड ले ग्रामीण मन ह आना जाना करथे, जेखर ले ओमन ला कई तरह के समस्या के सामना करे ल पड़थे। लगातार लॉकडाउन के बीच ये जो सड़क निर्माण के कार्य हे, वो प्रभावित होइस, लेकिन ये जो काम हो जाना रहिस हे, वो काम नहीं हो पाए हे। अउ जो निर्माण कार्य हे, ओमा लगातार धांधली के मामला आघू आवत हे। एस्टिमेट के अनुसार सड़क के निर्माण कार्य नहीं करे जात हे। ऐसे तमाम कई प्रकार के लापरवाही जो ठेकेदार हे, उनकर द्वारा देखे बर मिलत हे। स्थानीय नेता मन के का कुछ कहना हे, आवा सुन लेथन। इस सड़क पर व्याप्त भ्रष्टाचार की शिकायत, मतलब शिकायतें बहुत मिल रही थी, जिसके कारण जो है हमारे द्वारा माननीय कलेक्टर महोदया को शिकायत जो है उनके संज्ञान में लाने के लिए दिया गया है। और मैडम का आश्वासन मिला है कि उस पे अच्छा कार्य होगा और यदि कार्य ठीक नहीं होता है तो भाजपा युवा मोर्चा उसको जो है सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करके धरना प्रदर्शन करेगी। ये जो सड़क का जो निर्माण कार्य अभी अनिल बिल्डकॉन करके कोई कंपनी है, उसके द्वारा किया जा रहा है, इस संबंध में मैंने जब जाकर स्पॉट पर देखा तो बहुत ही निम्न स्तर का कार्य और एस्टिमेट के विरुद्ध कार्य किया जा रहा है। इसमें कुछ दो तीन मुद्दे जैसा मैं आपको बताना चाह रहा हूँ कि सबसे पहले प्रथम मुद्दा, उसमें क्रमांक 1, जो उनके एस्टिमेट पे आप देखिए कि पेंड्रा से क्रमांक 1 किलोमीटर से क्रमांक 8वें किलोमीटर तक डामर रोड को उखाड़ कर कार्य करना है। आप सभी ने व्हाट्सएप मीडिया, सोशल मीडिया के माध्यम से देखा है कि कहीं पर भी उस डामर रोड को नहीं उखाड़ा गया और उसके ऊपर ही कार्य किया जा रहा है। नंबर दूसरी बात, 60 सेंटीमीटर गड्ढा खोद करके ये सड़क का निर्माण कार्य यहाँ पेंड्रा से लेकर के अमरपुर तक किया जाना है, जो कि सीसी रोड प्रस्तावित है। ए खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर शैलेश सोनी हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। शैलेश सोनी जी, रोड निर्माण के बात होवत हे, कौन सा रोड हे अउ लगभग कतेक दिन ले एखर काम ह चले हे? जी, मैं बताना चाहूँगा आप मन ला, ये जो रोड निर्माण के बात हवय, ये पेंड्रा गुरेला मरवाही सड़क मुख्य मार्ग बसंतपुर ले बनत हवय, जे हा बसंतपुर ले पेंड्रा बस स्टैंड दुर्गा चौक तक बनने के एखर प्रस्ताव हवय। 8 किलोमीटर के सड़क हवय, एमा भारी भ्रष्टाचार देखन का मिलत हवय, काबर कि जे एस्टिमेट के हिसाब ले काम होवय के रहिस, ओ एस्टिमेट के हिसाब से काम नहीं दिखत हवय। लगातार भाजपा मन के नेता मन ज्ञापन भी सौंप कर ए सड़क के बारे म ज्ञापित करे हवय। ओकर बाद जो स्थानीय जनप्रतिनिधि मन और कुछ ग्रामीण मन है, ओमन भी सड़क के लगातार गुणवत्ता को लेकर सवाल उठात दिखथन। और जब ठेकेदार मन यहाँ पर दबंगई दिखाकर बात करथन और लगातार, मतलब, जो काम है, इसमें गुणवत्ता विहीन काम बताया जा रहा है। जैना कि जो सड़क पहले एस्टिमेट के हिसाब से जो पुरानी सड़क है, ओला पहले उखाड़ के नवा सड़क बनाए के रहिस, लेकिन कई जगह इसमें देखने के मिलिस कि डामर हा उखाड़े नहीं है, ओखरे ऊपर ला मिट्टी डाल के लगातार काम जल्दबाजी में करे के ठेकेदार के इरादा हवय, जेमा बड़ा घोटाला होने के शंका हवय। साथ ही साथ मुरुम के जगह कई जगह मिट्टी हा यूज करे गए है, गिट्टी के जो क्वांटिटी है, क्वालिटी है, ओखर बर भी सवाल यहाँ पर जनप्रतिनिधि मन और स्थानीय ग्रामीण मन उठावत हैं। साथ ही जो रोड के नक्शा हवय, असली जो नक्शा हवय, ओखर के हिसाब से भी रोड नहीं बनथे। लगातार यहाँ पर ग्रामीण मन शिकायत करथन, विरोध करथन, लेकिन ठेकेदार मन के अउ साठगांठ यहाँ पर विभाग के दिखथे और ओखर सेती यहाँ पर लगातार विरोध करे जात हे और जेखर सेती कि रोड अच्छे बने, काबर कि ये मुख्य सड़क हवय, जिला गौरेला पेंड्रा बनने के बाद ये मुख्य सड़क हवय, बिलासपुर से सड़क जुड़थे। एखर सेती ग्रामीण मन और स्थानीय जनप्रतिनिधि मन भी चाहत हैं कि ये सड़क काफी अच्छा बने, जेखर सेती कि आगे कउनो दिक्कत ना होवय। लेकिन लगातार यहाँ पर भ्रष्टाचार की भेंट चढ़ती ये सड़क नजर आथे। जी बिल्कुल शैलेश जी, बिल्कुल नजर आवत हे भ्रष्टाचार के भेंट हा। ग्रामीण मन भी विरोध करत हे, लगातार जनप्रतिनिधि मन भी विरोध करत हे। विरोध के जो उनकर स्वरूप रूप हेवय, ओ मन ह अधिकारी मन तक काहे नहीं पहुंचत हे, कार्रवाई काहे नहीं होवत हे? आखिर अतका दिन ले लगातार जनप्रतिनिधि मन ज्ञापन सौंपिन, ग्रामीण मन भी ज्ञापन सौंपिन, त कार्रवाई तो होना चाहिए। आखिर कार्रवाई कहाँ में रुके हे, कहाँ लंग कमी आथे, एखर बारे में थोड़ा सा बतावा। बिल्कुल कार्रवाई होए के चाही। लगातार जनप्रतिनिधि मन और ग्रामीण मन कलेक्टर मन के साथ भी शिकायत करे हवय, पीडब्ल्यूडी विभाग में भी एकर शिकायत दिए हवय, लेकिन जहां तक विपक्ष के बात कहे कि उच्च अधिकारी मन ला फोन लगाए पर फोन नहीं उठावत हन और ना ही कोनो स्पष्ट जवाब देथन। उनसे जानकारी लेवे पर जब हमन भी जाथन तो उनकर हिसाब से वो कहत हे कि रोड सही बनथे, गलत नहीं बनथे, लेकिन एस्टीमेट के हिसाब से सड़क जो निर्माण हवे, नक्शा के हिसाब से भी सड़क जो है गलत बनथे, रूट मैप के हिसाब से। तो पुलिया निर्माण हवे, ओमा भी भ्रष्टाचार देखे को मिले हे लगातार। मतलब कहीं ना कहीं किसी न किसी चीज में भ्रष्टाचार दिखथे। और सड़क की जो लंबाई है, 13 मीटर जो लंबाई बने से कई जगह नापे के बाद देखे गए कि कई जगह 11 मीटर तक के, कई जगह 10 मीटर के सड़क बनथे। और जोन ग्रामीण मन विरोध करथन तो एक ठेकेदार मन के यहाँ पे दबंगई देखे का मिलत हे। नाली निर्माण मैं आपको बताना चाहूँ, नाली निर्माण भी रोड के दोनों किनारे नाली निर्माण भी बनना है। ओखर सेती नाली के क्वालिटी में भी काफी घटिया किस्म के नाली बनथे। साथ ही साथ रोड के दोनों तरफ कुछ पेड़ लगवाने हैं, उसके हिसाब से भी कुछ काम नहीं दिखथे। साथ ही साथ रोड के ऊंचाई काफी बढ़ गए है, नवा रोड बने है तो एकर ऊंचाई काफी बढ़े है। एकर सेती कई ठे ग्राम पंचायत मन जुड़थे, जेमा अप्रोच नहीं बनाए गए। एकर सेती बरसात में भी ग्रामीण मन का दिक्कत के सामना करे बर देखे जाही। एकर सेती भी कुछ जनप्रतिनिधि मन अभी 2 दिन पहले कलेक्टर मन का शिकायत करके ज्ञापन दिए हवय कि जो सड़क मन निर्माण होथे, वह भ्रष्टाचार की भेंट चढ़ते दिखथे और एस्टीमेट के हिसाब से बिल्कुल काम नहीं होथे। निश्चित तौर पर शैलेश जी, एक बात और जानना चाहबो, आप मन ह ठेकेदार से बात करे हो, तो का कुछ उमन के कहना है, का बताथे उमन ह? बात करने पे स्पष्ट जवाब नहीं मिलथे, गोलमोल जवाब मिलथे। पीडब्ल्यूडी विभाग के भी कर्मचारी अधिकारी मन ले जब हमन फोन लगाथन तो गोलमोल जवाब मिलथे। एखर सेती ज्यादा जानकारी नहीं देथन। ओमन कहथे कि रोड सही बनथे, एस्टीमेट के हिसाब से रोड बनथे। अउ दूसर सेती या कि जौन निर्माण होना चाहिए, ये मतलब शासन के भूमि होने के बाद भी कई प्राइवेट लैंड के हिसाब से रोड, अपने हिसाब से रोड के मैप, पीडब्ल्यूडी विभाग और ठेकेदार के साठगांठ मन हिसाब से काम चलथे, तो निश्चित तौर पे ये गलत होवत है। और जिला के नवीन जिला के निर्माणाधीन सड़क हवे, तो सभी जनप्रतिनिधि मन और ग्रामीण मन चाहते कि नवा जिला के नवा सड़क के जो योजना हवे, काफी अच्छा तरीके से बने, लेकिन यहाँ पर भ्रष्टाचार दिखाई दे रहा है साफ मन। और जो ग्रामीण मन विरोध करते हैं, उनसे जो ठेकेदार मन के कुछ सुपरवाइजर या जो भी मैनेजर हवे, उमन गलत तरीके से बात करथन। निश्चित तौर पर ये इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। जी बिल्कुल शैलेश जी, ये तमाम जानकारी बर फिलहाल आप मन के धन्यवाद। फिर अपडेट कुछ आही तो आप मन से जानकारी लेबो। तो नवा जिला म सड़क निर्माण के कार्य चलत हे, जेमा ठेकेदार के द्वारा धांधली के मामला आगू आए हे। रोड का उखाड़े बिना ही नया रोड बनाए जावत हे और ऐसे तमाम कई प्रकार के समस्या हेवय। और सबसे बड़े समस्या, जो आसपास के क्षेत्र ग्रामीण हेवय, लोगन मन ला ज्यादा समस्या के सामना करे ल पड़त हे, काबर के जो सड़क हे वो अधर म लटके हुए हे, लोगन ला आए जाए म काफी दिक्कत के सामना करे ल पड़थे। अब देखे वाला बात होही के खबर चले के बाद शासन और प्रशासन म कोन तरह के हड़कंप मचही। बेरा छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।